याडी बापेन हम खरावचा कन्ना, याडी बाप छिदे वे जावचा ना। काई याडी बापे बद्दल बोले? काई याडी बापे बद्दल भजन बोलेवाळ? काई बोलेवाळ? कती चार प्रांतेम हिंडाचा हम। हा। कती डोकर डोकरा छपरी पडे। हा। कती डोकर डोकरा कोठाम पडे। कोठाम पडे। हा। बाल बच्चा सातान डोकर डोकरा कोठाम समाजे। वा, वा। याडी बापे बरोबर छ, पूनमचंद भियारो बी भजन याडी बापे वेन चाय, पण हमारी याडी बापे सेवा दिवस वेन चाय। हो नी। जना? काई का? याडी बापेरो रे, याडी बापेरो। याडी बापेरो उपकार छ भिया। आवनी। दुधेरो कर्ज फिट्यावो कोनी। हा। तम लाख प्रयत्न करो, लाख प्रयत्न करो, पण दुधेर कर्ज फिट्यावो कोनी। फिटेनी, फिटेनी। असो याडी बापेर मोटो उपकार छ। शाबास। हो? आवनी। याडी बापे कंती शरीर मळो यो छ। शाबास। आई देह, हा, याडी बापे कंती शरीर मळो यो छ। मळोच, मळोच। पण आत्मा याडी बापे कंती मळो कोनी छ। हा, हा। फक्त शरीर मळो यो छ। वा, वा, वा। पण आत्मा याडी बापे कंती मळो कोनी छ। कोनी मळो। पण आत्मा कतेती मळो छ? कतेती? वर बाते विचार करेवाळ छा आपण। आवनी। कारण भजन कसं? आई। सदावर भारत। सरावण बारे याडी बापे सेवा कीदो, पण सरावण बारे मंदिर कती प्रचित छे? छेनी, छेनी। असली ओरिजिनल सेवा करेवाळो छो। सरावण बार। पण ओर मंदिर कती छे? हा, हा। वा। असली ओरिजिनल सेवा करेवाळो छो। हा, हा। हा। पण ओर बारे सेवा कोण कीदो? कोण रे? रोहिदास। रोहिदास समार याडी बापेर सेवा किदो। किदो। चोटीन दोरी, झोकार दोरी बांधो। हा। एक झटको सीड हाणू, सीडतू रे टाका काढतो रे झटको मार। जुजू झोका हाला। जन मुंडी हाल, जुन लार याडी बापेर झोका हाल। वा, वा, वा। आणि वतेन आयो पुंडलिक भक्त। हा, वा। वो पुंडलिक भक्त काय कर मेलो? काय रे? याडी बापे रे, याडी बापे रे। माता पित्याच्या गळ्याला दोरी, पुंडलिक तीर्थयात्रा करी. वा, वा। याडी बापेन गळेर दोरी, हा। तांदळी बीर खांदे पर, शाबास। आणि वतेन जारून आंग रोहिदास भेटो, आंग रोहिदास। बोलो पुंडलिक रोहिदास। भेटो। हा। आणि भेटेर बाद रोहिदास गंगा स्नाने नाहीच। वा, वा, वा। मारो तो काई आणो वैरी बा। हा, हा। हाई एक चमडा 10 पिसा देरो छु। शाबास। आणि ई चमडारो 10 पिसा मार गंगा माऊलीन दान करे। हा, करिया दान तो। याडी बापरे सेवा। शाबास। हाई 10 पिसा लेजो। हा, बा। आणि गंगा माऊलीन दान करिया। हा, हा। तर पुंडलिक 10 पिसा लेन आणि गंगा मातान गो, गंगा माऊली। 10 पिसा। कोण केरे नसीबेती काई गरज छे। हा। 10 पिसा देवाळो रोहिदास बा। वा। ले दानतानी पुंडलिक दान कीदो गंगान। गंगा। आणि गंगा माता दीर कंगन दिनी पुंडलिकेन। शाबास। पण बरोबर होटो ले दान देणू। हा नी। कोनी दी। हा। जन काई कीदो? काई रा? लीधो तेरा। 10 पिसा रोहिदासे वोई चमडारो। हा बा। आणि वो पुंडलिक नाकते बरोबर वोन बीर कंगन दिनी गंगा माता। हा। आणि बीर कंगन लेनतानी ई बेईमान। शाबास। पकडी दे जना। हा, हा। चमत्कारे नमस्कार तुझ्या कधी। हा, बरं। चमत्कारे नमस्कार। बरं। जन पकडी दे। हा, बरं। जन चोटे पडे लागी। शाबास। जन केला म्हणजे मानव छेनी केला भाई, रोहिदासेर काम, रोहिदासेर काम। काम। पकडी दे पुंडलिकेला। बाबा। पुंडलिकेला राय रोहिदासे करे। खरो खोटो करारे। लोक पूछाच रोहिदासेला, 10 पिसा दिनो तो काई तू रे? रोहिदास गेलो खरो। रोहिदास, हा। ये पुंडलिके कल्ला रे। वा, वा, वा। पण वोन पुजरे छा। हा म्हणे। ऊ केरोच की मार छेनी रोहिदासेर। छेनी, छेनी। आई वात खर छ काई? हा म्हणे। वात तो काई खर छेनी बा। हा, हा। पण आखरी वात छ खर। शाबास। एकच वात खर छ। काई रे? काय दिनो 10 पिसा सिनाने? हा। दिनो तो पुंडलिक भक्ते करे। मानव जन तेरा करे। मानव जन तेरा करे। पण आखरी फक्त एक वात मालम छ। हा। कुणस वात? कुणस रे? 10 पिसा दिनो तो। हा। हाय आखरी मन वात मालम छ। जरूर। पण ये बीर कंगन केर छ? शाबास। ये मन मालम छेनी। छेनी, छेनी या। जर चमत्कार जर केर हे तो। हा। रोहिदास बा। वा, वा, वा। दुसरो 10 पिसा सिडो। वा। काचोटीम जे पाणी येतो। हा, हा। दुसरो चमडारो 10 पिसा ले रे। वा, वा। वोच काचोटी पाणी बुडा रे। बीर कंगन निकाले। आखरी वात मन मालम छ। हा। 10 पिसा म दिनो तो। शाबास। ई जर खर वात हिय। हा। पुंडलिके जर बीर कंगन बळे हिय। हा, हा। तो मार काटोटीम बीर कंगन आवगे तो म खरो समजू, खरो। समजी। कहा महाराज? हा। हा। संताचिया पायी हा माझा विश्वास। शाबास। संताचिया पायी हा माझा हा माझा विश्वास। हा, हा। सर्व भावे दास झालो त्याच्या। जरूर। अन्य अन्य भावेची जर शरण गेली, हा, हा। शरण शरण हनुमंता, वा, वा। आलो तुझ रामदूता, शाबास। काय भक्तीचिया वाटा, मन लावावे शुभट्टा। वा, वा। शरण शरणाचे अंतःकरणे तिथं आलिंगन देते लिया। हा म्हणे। हा। जरूर। आलिंगन घणे लोक देवाळ छ। हा, भक्कम सडे। आलिंगन। भक्कम लोक देवाळ छ। भक्कम लोक देवाळ छ। हा। आलिंगन दिनो। हा। भीमेन धाकटराज। जरूर। आलिंगन दिनो। वा, वा, वा। भीमेन धाकटराज। हा म्हणे। पण कळगो काळे काना। कळो। कृष्ण भगवान व्हॉट्सअप बेटो नेमका। हा म्हणे। नेमकाच बगीचाम बेटो, व्हॉट्सअप देखो। कृष्ण भगवान। अन खबर आवगी। हा। खबर बी असा आहे महाराज। कसं रे? आज केला मग धृतराष्ट्रेरो भीमेरो आलिंगन छ। आलिंगन। काई छ? आलिंगन छ केला। आलिंगन छ। वा, वा, वा। खबर कळते बरोबर। हा, हा। WhatsApp cancel. करू नाको। उठगो। हा, बर। भीमे कन चलेगो। चलेगो, चलेगो। भीम। हा। आज म काई सांभळरो छू? काई छ असं। काई केलं बोले? वा, वा, वा। आज धृतराष्ट्रेरो तारो आलिंगन छ। जरूर आहे। वेदनी केला, हमार भाव भावकी कसे फूट पाडरो छी तू? हा म्हणे। शेवटी आलिंगन वेदादन केला हमारो। शाबास। पण हे काळ खेळ खेळल्यान मालम र। हा बर। काळे कानान मालम र। बर। ई जर आलिंगन दिनो, हा, हा। तो ये बुको बसा सोय नाही। वा, वा, वा। काई करेनी केला, मार भावकी छ। हा, हा। काई केला को, काईच करेनी, मार भावकी छ। काई करेनी। भावकी छ। हा। देखणी केला बाप काई करत। देखणी। भगवान कृष्ण हुशार की दिनो। शाबास। भीमेसरी को लोखंडेर पुतळा बनायो। हा म्हणे। अन धृतराष्ट्र हुडियान लेगो। शाबास। अन भीमेन छेटीती हुक दिनो। वा, वा, वा। भीम, हा, हा। आवगो। आवगो, आवगो। आवगो केते बरोबर धृतराष्ट्र आयो। वा, वा, वा। धृतराष्ट्र आयो, आयो रे। आयो। शाबास। अन अंदरीन काई? बडबडाट लोखंडेर पुतळा मिठी दिनो। हा, हा। कड, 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 लोखंडेर पुतळा। पण कुण कसो वागरो छ, कुण कसो चलेगो छ, वो तरी कधी समजला। आणि वो तरी देखन शिका। आणि देखन तू शिको। चले? काटोट में गंगा, मन में जगा तो काटोट में गंगा। बोला सब चमत्कार कोई नहीं तो, काकी फेर दिलो, याडी बापे सेवा किनो, याडी बापे सेवा। बापेर वेगळो, याडी बापेर सेवा करी। लीन वेगो, लीन। लीन, लीन। लीन वेगो। हा बे। लीन कसो वेन चाय महाराज? कसो रे? लीन असो वेन चाय। हा। लीन कसो वेन चाय? कसो? लीन बी असो वेन चाय। लीन, लीन। लीन झाली वृत्ती। हा। ब्रह्मा ते मिळाले। शाबास। जळात आटले लवण जैसे। शाबास रे। तैसी जाणा तुम्ही साधू वृत्ती। हा, हा। पुन्हा न येणे लागे माया माया जाळे। वा। अब येथे त्यां आपण जीवेर आणि शिवेर भेट करेवाळ। तर आत्मा आणि परमात्मार भेट करेवाळ। हा। नेमकाच पाया म्हणतो। हा वनी। पण लीन चाय। लीन। लीन कुण ह्यो पुंडलिक ह्यो? कोण रे? केरो देखन ह्यो? हा, हा। रोहिदास बाळेरो देखन ह्यो। शाबास। जो हम कतीतरी देखन मन लीन वे जायचा। वा, वा, वा। कतीतरी देखन बोध वे जायचा। हा वनी। साधू बोध झाला। तो निरुनी तो निरोनी फेरा। वा, वा, वा। हाच मुरला अनुभव। अनुभवे। कतीतरी मुर जावा। वा, वा। कतीतरी मारेर कोनी केनी। हा, हा। कतीतरी मुरा ना का। जरूर। आणि मुर जावा। हा, वा। और कतीतरी नाम निकळच, नाम निकळ। या रे बापरे। हमारो पूनमचंद भिया नरसिंह राठोड, तेनु सामती 151 रुपया बहुमान वत, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आता लीन भियो। हा। याडी बापे हात दाबेम गुंग। वा, वा, वा। याडी बापे वाळ घालेम गुंग। हा। याडी बापे सेवा करेम गुंग। गुंग। आणि अतराम भगवान नाथ कुठे जाणार हुबरगो। हुबरगो, हुबरगो। हुबरगो तो हुबरगो। सहज ते नजर करन दिटो। हा बे। देख ते बरोबर कोईतरी छ। शाबास। हा? हा। जना काई केलागो? काई? जना हा। समोर वीट लिदो। शाबास। कुंडेलार फेको। हा। का रे? हा, हा। का रे कुंड्या मात्रासी? शाबास रे। उभे केले। हा। विटेसी। वा, वा, वा। आज तो विठ्ठल पंढरीची। हा। यानो संसारा। वा। धारे पंढरपुरा। शाबास। दिनाचा सोयरा। पांडुरंग। पांडुरंग। वा, वा, वा। आपणा सगा सोयरा कोई छेनी। हा, हा। जरा काई? हुबरे बाद। काई रे? याडी बापे सेवा वेगी। हा, बा। वेदा बाद। काई भियो? जरा देना। आज जर सारी जगेर उद्धार करतो विय, हा, हा। तो पूनमचंद यार केती खराब किया? छेनी। केती खराब किया वोन? खराब छेनी। छेनी। जो याडी बापेर गळेन दोर लगावछ, हा। तांडीन खांदे पर लछ, वा। जे मने माई खतरा रछ, शाबास। जो छोरी फतरा रछ, हा, हा। वो छोरा जर सारी जग पंढरपुरेरो कल्याण करतो विय, हा, वा। तो वोन बी खोटो किया, शाबास। वोन बेईमान को किया। हा, हा। पण देखा देख किया जोग, घटे काया बडे रोग। देखा देख तरी शिकावे। हा। हमारे संतोष महाराज काही बोलत। हा, बरोबर। और देखा देख तरी ला। वा, वा, वा। हा। तमार तांडो असो छ। एक नंबर। लाल में नवरात्रेम आयो तो, हा, बरोबर। संतोष महाराज। हा। नवरात्रेम आयो तो। आय क्या? कत कत तमार तांडेर नाम लेदान घालू म। हाव नी। एकमेव तांडो हमारा औरंगाबाद जिल्हा माई असो छी। एक नंबर तांडो छी। हा, आवडी की आवडी बाईपोरी, तमार संस्कार काय हो? हाव। असे संस्कार। वाह। और माँ कसम, मैंने कहीं भी नहीं देखा है। कहीं नहीं देखा हमारे महाराज ने। क्या? ये ऐसा तांडा, ऐसा तांडा कहीं नहीं देखा। अब भजन 12 वाजे कोनी महाराज, भजन आवे तो काय हिंदी निकले को। हा। खरे? काही रे? संतेरो जिव्हाळा चाव। हा बरी। हा। जिव्हाळा। एकमेकेर जिव्हाळा चाव। एकमेकेर जिव्हाळा चाव। जना जीव। महाराज को? आई। ढाई अक्षर प्रेम छ। हा, ढाई अक्षर प्रेम के। हा। वाह। ढाई अक्षर? प्रेम के। हा। ढाई अक्षर जो पढ़े, वही पंडित होय। वा, वा, वा। अतरा उंडम जायेर काही गरज छेनी। हा, हा। आपण काही ईश्वरसिंग बापू ये जावा सके? हा। रामराव बापू ये जावा सके? कोनी हवा? काहीच नाही। महाराज, हो। फक्त बणा। हा। मनक्याच बण जावा। मनक्याच बण जावा। हमारो पूनमचंद भिया। हा। कतरा उत्सुकता ती को, भजन याडी बापेरच व्हायचा। याडी बापेर फक्त। पूनमचंद भिया सरीको भक्त छेनी याडी बापेरो। छेनी भिया, छेनी। दुसरो श्रावण बाळ छु। देख रे साम सुनी सांगेती छेनी भिया। दुसरो श्रावण बाळ। हा। हा। मीडिया गाडी सगळं। पूनमचंद भिया उड्या श्रावण बाळ फिको छ। Fail, fail. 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 4 महिना समाळो पूनमचंद भिया याडी बापे। याडी बापे 4 महिना। वोन कच बेटा। वोन कच सेवा। वोन कच पुत्र। वा, वोन कच पुत्र। वोनच कच पुत्र। असे काही पुत्र हेगे महाराज। सेवा भाया वेगो पुत्र। सेवा भाया पुत्र। नायक वसंतराव पुत्र। वेदा भाया पुत्र। रामराव बापू पुत्र। ईश्वरसिंग बापू पुत्र। ईश्वरसिंग महाराज पुत्र। हमार पूनमचंद भिया पुत्र। हमार पूनमचंद भिया पुत्र। अब हमार सामोर भी पुत्र छ महाराज। हमार सामू सावळी तांडे भी पुत्र, पूनमचंद भिया। हमार सावळी तांडे पुत्र। हमार सावळी तांडे पुत्र। परभाती पिलं तो सांताणी न उतर। हमार सामोर पुत्र। हमार सामोर पुत्र केलं का भिया? हा, तोन रीस मत आहे बापू। तोन मत रीस आहे। तो ताती चमक रेचा, हम चमक। 36 जिल्हा फरेवाळो मनक्या मत मारतो छाती टाईट वेगी। हमार सावळी तांडेर पुत्र। जातो जातो तार नंबर मन दे जाय। जरूर। मार गाडी कोई तरी पकडलं पोलीस वा। हा। मग पूनमचंद भिया जरूर फोन लगावलो। तान मतलब महाराज की फोने गाडी छोड देता। कोण? पोलीस वा। छोडच जर। आपण पूनमचंद भिया फोन जाऊन गाडी छोडलो। बस, स्वागत कोणच करे दाजी, वर हातेन सापळ कराची, घरेन जाव सांग कराची, निघो। हा। येरो काही मेळ छे। स्वागत वरे हातेन सब पूनमचंद भिया रे। हाव। हाव नी, हाव नी, तू जन, 30 जन धाम तांडो छोडिया। आपण बोलावलो विक्रम भिया। विक्रम भिया। आणि वाट लगावलो पूनमचंद भिया। वा रे वा। हमेन बोलावलो विक्रम भिया। हा। वाट लगावलो पूनमचंद भिया। वाट लगावलो पूनमचंद भिया। पण डायरेक्टच वाट मत लगायस। हा। हा, नवरात्रीम पुन्हा तो भेटन आवचा भिया। जरा काही रे? पुंडलिक भगवान काय किदो? काही? एके पगे पर विठा पर हुबो जर किदो हिय। हा, हा। पुंडलिक। हा। भक्त विठ्ठल भगवानेन हुबो किदो। शाबास। आणि आज आखा देशेर लोक, जगेर लोक, हा, मुख्यमंत्री वर पूजा करत छ। मुख्यमंत्री। बसे बेटा बेटा। हा। हो। बसो बेटा बण जाओ। हा। वा। पवित्र ते कुळ। हा, पावन तो देश। पवित्र ते कुळ।